আছে, আমি যাই একটু ফ্রেশ হয়ে আসি। এ কি লাইটটা আর কি হলো আবারও হচ্ছে। চলো বাইরে গিয়ে দেখি তো। একটু ফোন করে দেখি, এখনো আসছে না। টা বাজে এখনো আসছে না, আসবে না কখন? হ্যালো। হ্যাঁ দিদি বল। হ্যাঁ রে, তুই কতক্ষণে আসবি? এই তো বেরোলাম, আমি ঘন্টা খানেকের মধ্যে যাচ্ছি। একটু তাড়াতাড়ি আসিস রে, আমার না ঠিক ভালো লাগছে না, কেমন একটা লাগছে। একটু তাড়াতাড়ি আচ্ছা, আসিস। ঠিক আছে, ঠিক আছে, আমি যদি শুয়ে পড়ি দেন গেট খুলে চলে আসিস। চাবি তো আছে না তোর কাছে? আচ্ছা হ্যাঁ হ্যাঁ আছে তো। ঠিক আছে, চল, ঠিক আছে, রাখলাম, আমি তাহলে একটু আচ্ছা। শুলাম। ঠিক আছে ঠিক আছে। কি হয়েছে? তুই এখানে কেন বসে আছিস? জল খাবি? নিয়ে আসবো? শরীর খারাপ লাগছে? দাঁড়া, আমি যাচ্ছি। এখন আমি কি করে দিদি ওরকম অবস্থা দেখে নিলাম? করি কি করব এখন? এখন দিদির এরকম অবস্থা, একটাই অপশান আছে, হনুমান চালিসা। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपी सत्य लोक उजागर रामदूत अतुलित बल धामा अंजलि पुत्र पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कंचन वरण विराज सुबेसा कानन कुंडल कुंचित केसा हाथ वज्र और ध्वजा विराजय कांधे मूंछ जनेऊ साजय शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजुग बंदन विद्यावान गुणी अति चातुर राम काज करिबे को आतुर प्रभु चरित्र सुनिबे को रसिया राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा विकट रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर संहारे रामचंद्र के काज समारे लाय सजीवन लखन जियाए श्री रघुवीर हर्षि उर लाए रघुपति कीन्ही बहुत बड़ाई तुम मम
प्रिय भर कई सम भाई दास बदन तुम रोजस गावे अस कई श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनीसा नारद सारद सहित ऐसा जम कुबेर दिगपाल जहाँ ते कवि को विद कई सके कहाँ ते तुम पुकार सुग्रीव की नारा